करे जा बोला चुमा दो ना हमारा लाड़ दो न ए दवा मेरी चुमा दे दो ए तनी हमरो से बतिया कराऊ न रे ए तो आर हमरो से बतिया करा दो घर छोड़ी जाई कराऊ न रे बतिया ए सुनो ना हो हमहु बानी सुना 1 मिनट रुको की हो रे मारने एक होगा तोरी बहन करे का लइका अरे माल के चक्कर में भाई के मारता आ सौरव तू जब बीमार होला नु तो हम ही जानी दो ये करे कोने ऊ नहीं आविली ए भइला कहां बड़ा सो 1 मिनट रुक जा अबे न तने के मेहमान आइलो ए कैसन मेहमान आइए लो जाए कौन मेहमान आई केन मेहमान आई रे चल अपने बतिया के चल फोन चालू है बतियाओ अच्छा हेलो बोलो ए हमरो बतिया कराओ अच्छा रुक सुन ना एका के तनी भैया कह देना बड़ा बेचैन बा ले बतिया ले हेलो का हाल बा ठीक बा भैया। है तोरी बहन कर गई रे बतिया यही सामने तुम कुन के चक्कर में ना रही ले ठीक कहलू बड़ा बेचैन रहला भैया हम ना खाली खोलो हमार बाहर जाना तो लोग कब होइलो तो लो खो ए मेहमान आगे ले लो अब का खतड़ी चल चल बोला ले आओ का चले जाओ उतरी जाओ उतरो बेटा उतरो बैठा बेटा यहां ना यहां पे आइए अब भी बैठी मेहमान बैठी लो बैठी हम चले बैठी यार जी नहीं मेहमान जी हट तोरी बहन के रखले कर आराम से काम रे हट हट जल्दी ए मामा बड़ा दोगला बाड़ संतरा गिरा देला हस। अरे छोड़ ना जाए दे हमरा से दोगला थोड़ी बड़ा सो अबे देखे लोग के तेल निकालता नहीं ए बड़ा दोगला जाए दे माल के लिए आइल बनू ठीक बा जो पानी ले आओ तार बियाह की हमार जा तू ले आओ बाबू का नाम होता नाम तो अरविंद है लेकिन लोग हमके राजा राजा कहेला अच्छा ठीक बा अरविंद बाबू तार पापा कहां गेल में कौन बा कौन काम से कहता है तारे के ढेर बेचैन मत हो खाओ देखी ना महाराज जब जैसे पानी ले आते हैं तो लबर लबर खा ले ये सरवा के चटनी से हम परेशान रहतनी ओ तो का करी भूख लागल बात खाई ना रास्ता में कुछ पियोला जीजा ना जूझ होगा हमार हट हट ना रे दोगला हमर गोड़ जतबे। बबिया एले खोते एले खो ना रे सब मामा अपन चालत चुरा देला जहां जाला हां तो का कर तो बाप बड़ा ऐसन कि हमरा कुछ खियावल ना आई बोल रहे भूख लागल बा तो सुनी ना यहाँ के हम भोजने करा के ले आओ तनी ले जाए चले रो खाना खिया ले बाबा खिया दे हां अरे भाई आयो भाई हम तन अरे भाई हम तन हम का ले पापा और मामा के गले बहुत देर हो गइल अभी ले ना आइलन का करतने अंदर जाए दो तहर माई जतर चटनी बे ओई तरह तहर मामा चटना बा पापा ऊ सब ठीक बा मामा चटना हमन लेकिन हमारा माई के कुछ मत कहियो ते कल्हार जनबे तोर माई चटनी को जैसे भाग गई ए पापा वही बार से मामा के दोगलाई देखत रहला सन घरवा में जाके मारत नहीं खसन ना रुक बुलाओ तनी ए भूल बाबू लोगो आवाज है ना अच्छा रुकी आओ तन जा चली भूल बाबू लेकिन जीजस कहे मत कार्बन घर में बहुत मेहमान आता है आज बियाह आना हुई श्राद्ध हुई आओ दे बाबूजी के ठीक कर ले भैया जमीन के लाफड़ा चलते बा भूल बाबू लो सरहा के हमरा खातिरदारी भइल न एकदम बढ़िया से खातिरदारी भइल न के विश्वास तो पूछ ली ननू जी से खातिरदारी में कोनो कमी ना भइल ना जीजा ई दुनु भइला हमरा के बहुत बढ़िया से सेवा कइला ए पापा बड़ा तेज भूख लागल बा अरे बेटा ही राक्षस से बची तब नु हमनी के खाइल जाई सारे सारवा कि साढ़वा ए पापा है दोनों दोगलवा में से हमर बियाह कावना से होता ए बाबू आ दुनु जना में बोल के हो तनी के दुनु गलन से कहत रहनी है ना देख सारे के चटनी जा ए नन्नू मामा तारी आदत ना छूटी ये दुनु जना में बोल के है बाबू आओ जहने आगे ओए मां क्यों ना आया ए बाबू तहार नाम का है और तहार पापा जी नहीं खिलौ का
देखी वैसे तो नाम हमार धनु ह बकरा गांव के लोग गजोधर कहेला। और रहल बात हमरा पापा के तो पापा गइल बानी बेतिया ओजा से माल ले आवे खातिर सेतिया। पापा एकर नाम है गजोदर, एकरा से शादी हमर ना होई, भूला से होई। पापा ई सही कहती है, एकर बियाह भूले से कराई। आ तू बताओ सरहा, तू तो चपले में बड़ा वही बेरा से बियाहवा कामना लइकवा से कइया। देखा जीजा, हे भूला से तो ना होई, लेकिन भूला के भाई से भूला से होई। अरविंद बाबू आई है ना, अब उ सब तो ठीक बा, अब बियाह में थोड़ा सस्पेंस बा। आ रउआ अपना पापा के लेके काल 10 बजे झंझटवापुर में आ जाए लोग। ठीक बा। आ चला जा, अब काली लो आई लो, चला बेटा। अच्छा आओ लोगिन बाबू प्रणाम। अच्छा भूल बाबू लो पहला अब बाबू हो गेलो। चलो बेटा आओ प्रणाम। सुन जसवंत, आज 10 रुपए ते भूलन के दे दिए, हमू दे इतने ही भूला। ठीक बात धारा भूला। हइलो और रास्ता में कुछ किन ली। हमरो ले लो। भाग दोगला तनी के द्वार पर हम पानी ना पिया नहीं आत। अरे बाबूजी अरे देखू पहले हमार बियाह करा दियो। ए सरवा जेठ हो मैं तो पहले हमार भी बियाह होई रे। ए हई जेठ हो तो एकर बियाह हो तोर बियाह हो रे। जल्दी जल्दी चलो सर, टाइम ज्यादा हो गइल बा। कहाँ बनी स्वामीनाथ जी? अरे भाई साहब रउआ आई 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 जा आई लोगिन आई लो। बेटा जसवंत पानी उनी लेके आओ। रुकी पापा ले आओ तनी तनी जा तनी पूरा घर से आओ तनी। अच्छा वो बोलो ले आओ। राम बाबूजी, सब्जी जी ठीक बानू। जा ये साथ आर वही चलो। अब बेटा तूफान एक काम करो, पानी उनी पिए के लिए आओ। पापा को जना बाड़े हो। हमरा के लेके साथ जाना। ठीक बाली आप। दो तो बेटा। अब पानी दो। आ नाश्ता आ गइल बा, आ हई हम अपन ले लेतनी, आरो लोग बांट लीजिए। सरवा जी बिगाड़ देलो। हमार नाश्ता छीन ले हो, तोर बार ना बियाह हो के दे सरवा। हम जा तानी ना बियाह हो के दे। ए मरुका बाजी बैठो नाश्ता खातिर इसलिए देता रहो। चलो बाजार में तारा का नटे पे रेल के नाश्ता करा दे। अरे भाई साहब नानू किसी आ जाला। अच्छा आओ का बेटा तूफान चाय लेके आओ तो। अरे बेटा तूफान ले आओ जल्दी चाय बा। सबके दे दो भाई साहब के। खुश रहो बेटी, पतोई तो हमार बड़ा सुंदर बिया। तूफान बेटा ही को रखो। अब बैठो। वो लोगिन उठाओ जा चाय। ए दुनिया उठ पटांगा किते हाथ ते किथे टांगा रत टुकड़ी देंदी पांगा भाई रे अननू मामा जी नहीं खिलो कौन सोई करे। चावा पियला से याद आइल नन्हू मामा ने के लोग बहुत जो करियार में बाल छिचिर बिचिर कइले रहमी। अरे उस सरवा के बहुत देर के बोलल मानी एबर ले आइला। अब देखो तनी कब ले आवाला सारे। अब भाई साहब चाय पानी नाश्ता तो हो गई, अब दिन बार के डेट डालल जा। ठीक बा पंडित जी के बुलाई। पापा पहले कान खोल के सुन ली, पंडित जी के बुलाइला से पहले हमरो बात एगो सुन ली। भाई दुनु भइला एमे जौन बढ़िया होई ओकरे से हम बियाह कर। ठीक बा बेटा। जीजा प्रणाम। इतना लेट कर दला। अरे सार तार करम ऐसन बा, रोज लेट करत तड़ा तू। हट तोरी बहन करा के जीजा, हमर जीजा नहीं झाट जीजा। सब बात छोड़ी स्वामीनाथ जीजा, बात आगे बढ़ल कि ना। पीछे कुर्सी बा निकले आई एगो सारू बा हमा इहो भूले बा। अरे कहां गई आवा है ने जोरे तोरी बहन करा के जीजा, तेहू लड़चट आए बड़े। बुझाता मामा काल करे लाई भुला गइल बा। ने चाय वाला फेन रिंग दिया जाई। अच्छा बेटा तेरा जो पूछ पाछ करे भाई दुनु भइलन से पूछ। दुनु गणन में से बड़ कौन हरे?
बड़ तो हम ही हैं। बताओ गोगल एकनी पटाइला बड़ी। आई बपी कौन चीज पूछती है? बताओ एंगे तो हिसाब ना बैठी करे बाबूजी। लड़की पटावल पूछता रू। ऊ तो पटावल हमार दूर के बात बा। कोनो लड़की के तरफ हम ताके नहीं तो हमरा के भैया कह देली सो। पापा हम पलाई कनी आई भूल बाटे। ना रे भाइयों तब हम बताओ तनी 3 को पटोले बनी। जीजा सब बात छोड़ बिया है करत होई। उतार तोर बन के रखे देखता है जब 2 मेहमान आइल बा टांग छिताल के बैठी। तू जीजा ना हमार जूझ होगा। पापा एकरा से तब हमर बियाह होई। अच्छा रुको पंडित जी को बुलाओ तनी। पंडित जी आप तनी घर में तनी जल्दी आ जाए। अच्छा ठीक बा तनी जल्दी आ। सीताराम जजमान। आई पंडित जी आई। तोर बन के रखे जो कुर्सी लेगा। जीजा तनी इज्जत से बोला ना तो मार के ईंटा से पीठ फाड़ दे। भाई साहब देखा तनी सारे के फैशन नीचे का पहले बा लोअर और ऊपर कुर्ता साफ बंडल बा। ये सारे से हम परेशान बने। कौन है? यहाँ का क्या है? अरे ये हमार छोट सार हूं। अबे तो दो गलाई इतना करता है पंडित जी से। अच्छा छोड़ी पंडित जी लोगो है जा बैठ जाए। ठीक बा। बेकार सार भाई। रे लोगो बड़ा दुगला बनी। हां तो दोगला बानू तो ले जाके अपना घरवा में गाड़वा फाड़ देले रहूंगी। अब भाई साहब और वो है ना आज पंडित जी के लगे थोड़ा पतरा उतरा बची है दिनवा तारीख दिखाओ बन आ जाएगा। हट सारे हट जाए थे पंडित जी ने बैठल बनी। पंडित जी बताई दिन कहिया के पड़ी। ठीक बा जजमान बताओ तनी 15 निकाल तनी बता रहा। हाँ बताई। अब पंडित जी देखी दिनवा लड़का के लड़की के का नाम हो? लड़का का नाम अरविंद हो और लड़की के नाम तूफान हो। ई तूफान कौन नाम है महाराज? ए पंडित जी सब बात छोड़ी देखी पहले। काहे इतना खिसियात नहीं रहो महाराज देखत न बानी। कार्तिक में 15 तारीख और शुभ मुहूर्त निकलल बा। तो ए पर दोनों जना राजी बानी जान कि नहीं? भाई साहब रोवा ठीक बानी ना? हाँ ठीक बनी भाई साहब। फिक्स कर दिए पर। हाँ फिक्स बनी। ठीक बा पंडित जी। ठीक बा। ए बाबूजी ए हमरो भी आवा रुक न रे। हमरे भी आवा कराना तो देखबो हमरा कोन पैर बा। अरे ये को होखे ना दो ये गुण के। हमरा खाली देखे नहीं जो ओकर होता करा दे मर्द हमरे भी आवा। तोहरो होई कहियो के हो जाए तो। हट सारे लगलो बिया करो। ए जीजा तू सब तो ठीक बा। रउआ जब जानता नहीं हम इतना भूखा रही त हमरा खातिर कुछ नाश्तो नहीं की देला है। अरे रुको जाना तनी आज भूखल बड़ा केरा धइला बनी केरा दे तनी। हेले तोरा बहन के रखे। अब भाई साहब कार्तिक में 15 तारीख के दिन डला गइल बा। यो कारण भाई साहब हमनी के अब जाए दिन कतके में होई। अच्छा ठीक बा फोन उन पर बात होत रही। हाँ भाई साहब उनसे बात हो। ई सार लो बियाह करा तो लो सराद करो ली सराद। ए मामा बियाह तो हमर कट गइल लेकिन बाराते आए तब बताए। चल कर अपना झाड़ जरल बड़ा जीजा हमार। का हो दिल तोड़ दिलू धोखा तो दे दिलू बाकी ठीक ना कइलू हो। आई बारात तब बताए। अच्छा जो हम तनी के नाच ना नचा देनी तो कह दियो सब। अच्छा जजमान चल तनी घरे अब हमरो विदाई कुछ हो जा। अच्छा पंडित जी रुकी। हाँ जी पंडित दिहल जा। खुश बानी ना पंडित जी? अरे एकदम खुश रहनी रउरा घर महाराज तबे तो एगो फोन पर चली आवे नहीं। अच्छा आशीर्वाद बनल एकदम कल्याण वस्तु। ए जीजा सब सारा वाला चटा तो चलिए के ना सो काल आइल बा सो देखी ना। अच्छा रुकी देखा तनी एक का करी ना रोगे बेचैन में रोगे देखी बबीता। तो आप लोग को यह वीडियो कैसी लगी? अगर वीडियो अच्छी लगी होगी तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा और अपने दोस्तों में शेयर कर दीजिएगा और कमेंट करना ना भूलिएगा। और पार्ट 2 इसका चाहिए तो कमेंट कीजिएगा। लव यू गाइस, मिलते हैं अगले किसी नेक्स्ट वीडियो के साथ।